अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदनी इल्मा व अमला या मुक़ल्लिबल क़ुलूबि सब्बित क़ल्बी अला दीनिक। या रब्बि लकल हम्दु कमा यंबग़ी लिजलालि वजहिका व अज़ीमि सुल्तानिक। हम पढ़ रहे हैं सूरह अल बक़रा का तर्जुमा और उसकी तफसीर। आज की आयत नंबर 41 और 42 उसका तर्जुमा और उसकी तफसीर पढ़ेंगे। अब भी बनी इसराइल से खिताब है, व आमिनू और ईमान लाओ। किस चीज़ पर? बिमा अनजल, तो जो मैंने नाजिल की है, यानी कुरान मजीद। कुरान मजीद अल्लाह ताला ने उतारा है। मुसद्दिक़ल लिमा माअकुम, तस्दीक कर रहा है उस चीज़ की जो तुम्हारे पास है, तौरात और इंजील। और ख़ास तौर पर इसमें जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में औसाफ हैं। तो कुरान क्या है? गवाही है। पिछली आयतों में मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रिसालत पर गवाही दी गई थी, यानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर गवाही क्या है? कुरान मजीद गवाही है। कुरान सपोर्टर है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सच्चाई का। वला तकूनू, और ना तुम हो जाओ, अव्वला काफिरिन बिही, पहले इनकारी उसके। पहले क्यों कहा गया? हालांकि यह सूरत तो मदीने में नाजिल हुई, यहूद तो मदीना में थे और उनसे पहले कुरैश के लोग मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का इनकार कर चुके थे। लेकिन फिर भी उनको कहा जा रहा है कि तुम सबसे पहले इनकार ना करो। क्यों? क्योंकि ये साहिब किताब थे, साहिब इल्म थे। कौन? यहूद। तो खुद तरतीब में बाद में आए, लेकिन उनका जो मुकाम है वो पहले आता है। मुकाम के एतबार से कि तुम तो साहिब इल्म हो, तुम तो जानते हो। इससे क्या पता चलता है कि जानने वाला अगर इनकार करता है तो उसका इनकार शदीद होता है। इसके मुकाबले में जो अनजान है, यहूद व नसारा को खिताब किया जा रहा है कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर ईमान ले आएं, क्योंकि कुरान आपकी सदाकत पर दलील है और वो इस पर भी दलील है जो तुम्हारे पास पहले से है। यानी ये कुरान और ये पैगंबर तुम्हें किसी ऐसी चीज़ की तरफ नहीं बुला रहा कि जो नई हो। ये तुम्हें उसके बारे में, या तुम उसके बारे में ना जानते हो। वला तश्तरू बिआयाती समनन कलीला, और मेरी आयात के बदले थोड़ा माल मत लो, थोड़ी कीमत मत लो। थोड़ी कीमत से मुराद यहाँ नकद पैसे नहीं है, कोई करेंसी नहीं है, बल्कि ये कहा जा रहा है कि दुनिया में जो कुछ है वो सारा का सारा कम ही है। और आयत से मुराद यहाँ हक़ है, यानी हक़ को मत बेचो। क्या हक़? मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो निशानियाँ हैं तुम्हारे पास, उन पर पर्दा मत डालो। असल बात यह है कि ये नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पहचानते थे, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आमद का इंतज़ार कर रहे थे। लेकिन जब आप आए तो उन्हें डर लगा कि अगर हम उनको मान जाएंगे तो हमारी सरदारी चली जाएगी। अपनी दुनिया के मुफादात और मसलहतें और अपनी सरदारी बचाने के लिए उन्होंने आपका और आपकी तालीमात का इनकार कर दिया। इससे इन्हें मना किया जा रहा है, यानी इस पैगंबर से मुताल्लिक़ तुम्हारी किताबों में जो निशानियाँ मौजूद हैं इन पर पर्दा ना डालो। व इया फत्तकून, और मुझी से डरो। वला तलबिसुल हक़्क़ बिल बातिली, और तुम हक़ को बातिल के साथ ना मिलाओ। ये कैसे करते थे? होता ये था कि अहले मक्का और दूसरे लोग जो गैर अहले किताब थे, उन्हें जब भी कोई अहम मामला पेश आता तो उसकी तस्दीक के लिए वो अहले किताब के पास आते। ये इसी तरह बिल्कुल नेचुरल है कि अगर आपकी तबीयत ख़राब हो तो आप किसके पास जाएंगे? यकीनन डॉक्टर के पास। और अगर कोई मजहबी मामला पेश आए तो किसके पास जाएंगे? स्कॉलर के पास या किसी आलिम के पास।
تو لوگ مذہبی معاملات میں ان کی طرف رجوع کرتے تھے۔ قریش اور دیگر لوگ ان سے آ کر پوچھتے تھے کہ تمہارا کیا خیال ہے اس نبی کے بارے میں، تو یہ پوری طرح انکار بھی نہیں کرتے تھے، لیکن ایسا شوشہ چھوڑتے، ایسی بات کرتے، ایسا جواب دیتے کہ جس کی وجہ سے لوگ کنفیوز ہو جاتے۔ مثلاً کیا کہتے؟ وہ کہتے ہاں پیغمبر تو ہیں لیکن صرف امیین کے لیے، ہمارے لیے نہیں، اور آج بھی یہی کہتے ہیں۔ ان میں سے بعض لوگ محمد صلی اللہ علیہ وسلم کو آخری نبی مانتے ہیں، قرآن کو الہامی کتاب بھی مانتے ہیں، اسلام کو الہامی مذاہب میں شمار کرتے ہیں، لیکن کیا کہتی ہیں کہ وہ صرف عربوں کے لیے ہیں، امیین کے لیے ہیں، سب کے لیے نہیں ہیں۔ یہ ہے حق کو باطل کے ساتھ ملا کر پیش کرنا، اصل بات نہ کرنا، لوگوں کو کنفیوز کرنا کہ لوگ شبہ میں پڑ جائیں۔ وَتَكْتُمُ الْحَقَّ، اور حق کو نہ چھپاؤ۔ کس حق کو چھپاتے تھے؟ محمد صلی اللہ علیہ وسلم کی رسالت کو۔ وَأَنْتُمْ تَعْلَمُونَ، حالانکہ تم جانتے ہو، تمہیں معلوم ہے۔ تو اس آیت میں کن دو باتوں سے روکا جا رہا ہے بنی اسرائیل کو؟ نمبر 1، حق کو باطل کے ساتھ نہ ملاؤ، یعنی سچ کو جھوٹ کے ساتھ نہ ملاؤ۔ بہت سے لوگ درمیان کی راہ ڈھونڈتے ہیں، وہ کہتے ہیں جھوٹ بھی نہ بولیں اور ہمیں جنت بھی مل جائے۔ سچ اور جھوٹ کو ملا کر ایک تیسری چیز پیش کرتے ہیں۔ نمبر 2، حق کو چھپانا۔ حق کو نہ چھپاؤ۔ حق چھپانا دو طرح کا ہوتا ہے۔ ایک تو یہ کہ حق کو بیان ہی نہ کرو جہاں ضرورت ہو، دوسرے یہ کہ اگر کوئی معلوم بھی کرنا چاہے تو اس کو صحیح جواب نہ دینا۔ وَأَنْتُمْ تَعْلَمُونَ، حالانکہ تم جانتے ہو۔ اس سے کیا بات پتہ چلتی ہے کہ معلوم ہونے کے بعد ایسے کام کرنا اور بھی برا ہے۔ تو یہاں بنیادی طور پر علماء بنی اسرائیل سے خطاب ہے، جو لوگوں کو سچائی کے بارے میں کنفیوز کرتے تھے اور حق کو اس ڈر سے چھپا جاتے تھے کہ اگر لوگوں کو پتہ چل گیا تو لوگ حق کا اتباع کرنے لگیں گے اور پھر ہماری بات کوئی نہیں سنے گا۔ ان کا فائدہ کس میں تھا؟ کہ لوگ اپنی خواہشات کی پیروی کرتے ہیں اور یہ ان کے سردار نہیں رہیں۔ اسی طرح اگر کوئی آپ سے یہ پوچھتا ہے کہ یہ چیز حرام ہے یا حلال اور آپ کو اگر پتہ ہے تو آپ نہ کہیں کہ مجھے نہیں پتہ، اور اگر نہیں پتہ تو پھر وہ ایک الگ بات ہے۔ وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین۔